अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं गोरखतंदा अबरार कुरैशी। आपसे मुखातिब हूँ साहिब। बहुत सारी बातें करनी है। व्लॉग जो है आज का काफ़ी तवील हो जाएगा, लेकिन कोशिश करूँगा कि कम वक्त में आपको ज़्यादा मालूमात जो है वो दी जा सके। जिन पहलुओं के ऊपर बात करनी है, बड़ी कुर्बानियों के बाद, जदोजहद के बाद कश्मीरियों ने तारीखी जो है वो कामयाबी हासिल की है। जॉइंट अवामी एक्शन कमेटी के जो लोग थे उनके ख़िलाफ़ किस तरह की साजिशें की गईं जो नाकाम हुई। पाकिस्तान और कश्मीर के दरमियान जो है वो नफ़रत कौन पैदा कर रहा है, एक इदारा है या रियासत पूरी है। मुज़ाकरात कामयाब और कश्मीरियों को क्या मिला, इन तमाम पहलू के ऊपर बात करेंगे। और सबसे पहले आप देखिए कि जब ये इस तारीख का 2 साल कबल आगाज़ हुआ, तकरीबन 2 साल होने को हैं, उस वक्त आटे और बिजली की बात हो रही थी और फिर बात करते करते 38 मुतालबात के ऊपर पहुंच चुकी। आखिरकार बाजुर्द, दलेर, गैरतमंद जो कश्मीरी थे, इन्होंने अपने आप को मुतहिद रखा। 15 जानों की जो है वो कुर्बानी दी। 12 इस बार और 3 इससे कबल हुए थे। वहाँ पे एफसी के एहलकार आए, गोलियां चली, लोगों ने जुल्म बर्दाश्त किया, खड़े रहे, पीछे नहीं हटे। जब मुज़ाकरात कामयाब हो गए और जब 13 लोग अंदर बैठे थे, 3 जॉइंट अवामी एक्शन कमेटी की और 10 लोग पाकिस्तान और आज़ाद कश्मीर के सियासतदान, तो बाहर 2 से 2.5 लाख लोगों का मजमा था। और पहली दफ़ा ऐसे हुआ कि इनको आवाम के सामने जो था वो सरेंडर करना पड़ा। काश ये जाने से कबल ऐसा कर लेते, लेकिन ये सियासतदान हैं, वो आखिरी नैश तक जाते हैं और उस वक्त तक कहते हैं कि किसी को कुछ नहीं मिलता जब तक आप कुर्बानी नहीं देते। इससे कबल जो वॉइस ओवर मैंने किया उसमें मैंने आपको बयान किया कि जो लोग जान दी, जिन्होंने, जो शोहदा हैं, उनकी फ़ैमिली को कुछ बरतानिया से लोग जो हैं उनके तालीमी और बाकी अखराजात उठाएंगे। मुज़ाकरात के अंदर उनके ऊपर अच्छी खासी बातचीत हुई और उसमें मुलाजमत दी जाएगी। उनके कबीले के एक शख्स को 10-10 लाख रुपए मुआवजा भी दिया जाएगा। ये इनफ नहीं है, लेकिन उसके बावजूद चीज़ें हुई। 12 सीटों के हवाले से मैं बयान कर चुका हूँ, रिपीट नहीं करूँगा। एयरपोर्ट का मामला है मीरपुर में, वो बनेगा। कुछ और चीज़ें हैं। तालीम और सेहत जो है वो मुफ्त होगी, बजट बढ़ेगा। और जो लोग ये कह रहे हैं कि इस वक्त जो कुछ आज़ाद कश्मीर के अंदर हुआ, सारी चीज़ें हमने देखी और इतना सब कुछ होने के बावजूद, ये मुस्लिम लीग नून बरतानिया के लोग हैं, उनको मैंने फेसबुक पे कहते हुए ये देखा कि इतना सब कुछ हो जाने के बावजूद अनवार उल हक का बहसीत वज़ीर-ए-आज़म बरकरार रहना बहुत सारे सवालात को जन्म देता है। साहिब, वो इसमें एक ही सवाल जन्म देता है कि आपको ज़ाती बुग़्ज़ व अनाद होगी अनवार उल हक साहब से। आप चाहते हैं कि वो क्यों अभी तक अपने ओहदे के ऊपर विराजमान हैं, वो क्यों वज़ीर-ए-आज़म हैं, वो हट जाएँ, फ़लाँ चीज़ हो जाए, ऐसे हो जाए। कोई सवालात और जन्म नहीं लेते सिवाय इसके कि अगर उनका इस्तीफ़ा ले लिया जाता तो क्या होता। कि आपको इससे अगले सवाल के जवाब का पता है? एमरजेंसी लग जाती, हालात ख़राब होते, किसको वज़ीर-ए-आज़म बनाते, क्या होता। अनवार उल हक साहब वज़ीर-ए-आज़म रहें ना रहें, इसमें कोई सवाल जन्म नहीं लेता। असल बात क्या थी, यहाँ को वज़ीर-ए-आज़म को हटाने का मसला नहीं था। ये अवाम ने तहरीक चलाई, अवाम ने तहरीक को कामयाब किया। इस तहरीक चलाने वालों के ख़िलाफ़ नाज़ेबा उनकी ऑडियो सामने आई, एआई के ज़रिए वीडियो बनाई गई, सारी साजिशें की गईं। उसके बावजूद जो थे कश्मीरी गैरतमंद बाजुर्द खड़े रहे। इन्हें गद्दार कहा गया, जैसे पाकिस्तान के अंदर नवाज शरीफ, जरदारी साहब, फातिमा जिन्ना, जुल्फ़िकार अली भुट्टो, अभी इमरान खान, सबको कहा गया ये गद्दार हैं वतन के। तोहमतें लगती रहीं। आज़ाद कश्मीर के अंदर जो जॉइंट अवामी एक्शन कमेटी के लोग थे, इनको भी कहा गया रॉ के एजेंट हैं। हमारे सियासतदानों ने कहा, हमारे इदारों ने कहा, और उसके बावजूद अवाम ने कहा हम नहीं मानते। ये तो बड़ी कॉमन सी बात हो चुकी है। जो अपने हक के लिए आवाज़ उठाए वो गद्दार, वो रॉ का एजेंट। सबूत दो, सबूत पेश करो। एक कोटली के सियासतदान, पीपल्स पार्टी के सदर ने कहा ना, उसकी क्या अवाम ने छतरोल की, अवाम के अंदर जाने के काबिल नहीं रहे। कहने की बात यह है कि इनके ऊपर तोहमतें लगी, इनके खिलाफ साजिशें की गई। तमाम साजिशें जो थी वो नाकाम हुई, कश्मीरियों ने नाकाम बनाई। बासूरत दिगर आप पाकिस्तान के अंदर देखिए कितनी तारीखें चली, क्या क्या नहीं हुआ। लोगों को मारा गया, 9 मई हुआ, 26 नवंबर हुआ। इससे कबल दिगर सियासी जमातों के साथ ऐसे होता रहा, लेकिन आज़ाद कश्मीर के लोगों ने कुर्बानियाँ देने के बावजूद, जान देने के बावजूद अपने हक बात से जो था वो पीछे नहीं हटे और उन्होंने आखिरकार अपनी बात अवामी ताकत के बलबूते के ऊपर मनवाई। उसकी वजह एक तो ये तफरकाबाजी के अंदर मुबतला नहीं है। मानता हूँ बरादरीज़म है, लेकिन ये सियासतदानों ने पैदा किया हुआ था। सियासतदानों के चुंगल से बाहर निकले, एक कौम बने, तो क्या हुआ, कौम बन के इन्होंने अपनी चीज़ें जो थी वो मनवा ली। आप यहाँ पे कोई एक सियासी जमात, कोई एक मजहबी गिरोह, कोई एक तंजीम
جس میں عوام نہ ہوتی، صرف ہجوم ہوتا یا ایک جماعت ہوتی تحریک چلاتے، تو کبھی بھی یہاں پہ بہتری نہیں آ سکتی تھی۔ اس کے اندر تمام مکاتب فکر کے لوگ شامل تھے، اور ہم بعض دفعہ سوچتے ہیں کہ ہمارے پاس ٹی وی چینل نہیں ہے، فلاں نہیں ہے۔ پاکستان کے ٹی وی چینلز نے کیا کردار ادا کیا؟ آزاد کشمیر کے اندر شکر ہے ٹی وی چینل نہیں ہے، یہ ہوتے تو ان لوگوں کو تقسیم کرتے، جیسے ہمارے ملا، ہمارے میڈیا اور ہمارا سیاستدان قوم کو ڈیوائڈ اینڈ رول کرتا ہے، اسی طرح سے وہ حرکتیں ہوتی۔ تو آخرکار جب یہ لوگ کھڑے رہے، انہوں نے قربانیاں دیں، اور نتیجہ کیا نکلا کہ انہوں نے اپنی بات کو منوا لیا، اور منوانے کے بعد آج میں وہ باتیں بیان کرنے لگا ہوں جو گزشتہ روز سے مجھے پتہ تھی، اور ہم اس لیے بیان نہیں کرنا چاہتے تھے۔ ہمارے پاس بھی آڈیو آ رہی تھی، ویڈیو آ رہی تھی، انفارمیشن آ رہی تھی، تو ہم لوگوں کو نہیں بتانا چاہ رہے تھے کہ جب مذاکرات ہو چکے ہیں، ابھی نوٹیفیکیشن کرنے کی ضرورت ہے۔ تو اس دورانیے میں کیسے رینجرز کی گاڑیاں آ رہی تھیں، کون کشمیریوں کو پکڑ کے، اور کون پولیس افیسر جو تھا یہ آڈیو میسج بھیج رہا تھا کہ ان کو پکڑو، ان کے شناختی کارڈ دیکھو، جس کا شناختی کارڈ نہیں ہے اس کو پکڑو، بند کرو، ان کشمیریوں کو مارو۔ انہوں نے پولیس والوں کو کیوں مارا ہے؟ بھائی جان، یہ کشمیری صرف مار نہیں کھاتے، یہ مار کھا بھی لیتے ہیں، اور جو بلا وجہ اور بے وجہ مارے، یہ اس کو آگے سے مارتے بھی ہیں۔ آپ نے لنڈا بازار کے اندر اپنی ٹوپیاں اور وردیاں چھوڑ کے گئے نا، ہمیں غلط لگا، ایسے نہیں ہونا چاہیے تھا، لیکن پولیس تو عوام کا تحفظ کرنے کے لیے ہوتی ہے، اور عوام کو جب مارے گی تو وہ ایسے ہی پلاگ پول کے اوپر جو ہے وہ اپنے ہیلمٹ اور وردیاں چھوڑ کے جائیں گے۔ عوام جو ہیں یہ انسان ہیں، ان کی ایک برداشت کرنے کی حد ہوتی ہے۔ اور پھر جب یہ رات کو نوٹیفیکیشن کا انتظار کر رہے تھے، مذاکرات ہو چکے تھے، سیاسی قیادت میں داد دوں گا پیپلز پارٹی نون لیگ پاکستان کی قیادت کو، آزاد کشمیر کے چند پولیٹیشنز کو، جنہوں نے ان مذاکرات کو کامیاب بنایا۔ تو وہ کون لوگ تھے جو مذاکرات کامیاب ہونے کے بعد جب نوٹیفیکیشن کرنا تھا، شہباز شریف صاحب اس میں انوالو رہے، برطانیہ سے مسلم لیگ نون کے لوگ انوالو رہے، بے شمار کشمیری اس کے اندر شامل حال تھے، تو سب چیزیں جب ہو گئیں تو پھر کیا ضرورت تھی آپ کو لوگوں کو پکڑنے کی، اور پولیس کی طرف سے میسیجز کروانے کی، اور رینجرز کی گاڑیوں اور ایف سی کے اہلکار مزید بھیجنے کی، اور فورس کو لے جانا کہ 1000 فورس آ رہی ہے، خبریں بھی خود دلوا رہے ہیں، سوشل میڈیا کے اوپر کمنٹ بھی کروا رہے ہیں، ساری چیزیں ہو رہی تھیں۔ تو یہ وہ لوگ تھے، یہ وہ ایک ادارہ تھا جو چاہتا تھا کہ آزاد کشمیر کے اندر حالات خراب ہوں، قوم ڈائیورشن کے اوپر لگتی رہے، قوم جائے باڑ میں، عوام مر جائیں، انہیں کوئی فرق نہیں پڑتا۔ تو لہٰذا اب جب یہ سارا کچھ ہو چکا ہے تو ریاست اسلامی جمہوریہ پاکستان کسی بھی صورت نفرت پیدا نہیں کرنا چاہتی۔ پاکستان کے عوام کشمیریوں سے، اور کشمیری پاکستان سے، اور پاکستان کے عوام سے دل سے محبت کرتے ہیں، اور ہم انہی کا پاسپورٹ، یہ یعنی کہ اس میں کوئی فرق نہیں ہے، لیکن اس کے باوجود ایک ادارہ ہے جو یہ چاہتا ہے کہ نفرت پھیلے، کشمیری جو اسلام آباد اور پنڈی کے اندر ہیں ہم ان کو ماریں، ان کو ذلیل و خوار کریں۔ تو اگر آپ ایسے کریں گے نا، ان کو جتنا ماریں گے، جو چیزیں کریں گے، یہ جوائنٹ عوامی ایکشن کمیٹی مر نہیں گئی، یہ کشمیری سارے فوت نہیں ہو چکے، یہ زندہ ہیں، اور ان کی بڑی اہمیت ہے۔ اور آپ نفرت پیدا کر کے نفرت ہی کمائیں گے، بدلے میں فائدہ کچھ نہیں ہوگا۔ تو لہٰذا یہ تجربہ ادھر کریں پاکستان کے اندر جہاں پہلے کرتے رہیں، یہاں پہ یہ تجربے کامیاب نہیں ہوں گے کہ آپ کسی کو غدار کہیں، راک ایجنٹ کہیں، ان کو پکڑیں، ان کو ماریں، ان کے اوپر ظلم کریں، گولیاں ماری پھر بھی لوگ کھڑے رہے، 12 لوگوں کی جان لی پھر بھی لوگ کھڑے رہے، آپ نے لوگوں کے اوپر اور طرح کے مظالم بھی کیے، لوگ کھڑے رہے، آخری دم تک کھڑے رہے، اور جب تک ان کے ذمہ داران جو 4-5 لوگ تھے انہوں نے آ کے باضابطہ اعلان نہیں کیا، لوگ گھر نہیں گئے۔ بھائی جان، اس کے لیے ول پاور چاہیے، سٹیمنا چاہیے، غیرت چاہیے، انسانیت چاہیے، ضمیر زندہ ہونا چاہیے، محسوس کرنے والی حصیں کام کرنی چاہیے۔ تو جب آپ ہجوم سے قوم بن کے کھڑے ہوتے ہیں تو وہاں کوئی سازش، کوئی راک ایجنٹ، کوئی غداری کا فتویٰ، کوئی گولی، کوئی لاٹھی، کچھ بھی کام نہیں کرتا۔ تو کہنے کی بات یہ ہے کہ جب یہ ساری چیزیں ہو چکی ہیں تو اس کے سامنے سر خم تسلیم کیجئے، ان باتوں کو قبول کیجئے، اور یہ جتنی باتیں کی گئی ہیں میں ان کو ریپیٹ نہیں کروں گا، میں اس سے قبل وائس اوور سٹوری کر چکا ہوں۔ اس احتجاج سے بہت کچھ حاصل ہوا ہے۔ یہ 30 ارب روپے جو ہیں یہ ان سیاستدانوں کو ہی نہیں ملیں گے تو کیا عوام کے اندر ڈائریکٹ بانٹ دیے جائیں؟ یہی جوائنٹ عوامی ایکشن کمیٹی ان تمام چیزوں کے اوپر امپلیمنٹ کروائے گی۔ یہ بجٹ آئے گا، یہ بجٹ لگے گا، ساری اصلاحات ہوں گی۔ کچھ نہ ہونے سے تو کچھ بہتر ہے۔ بڑے بڑے فلاسفر بنے پھرتے ہیں کہ جب ایک کام ہو جاتا ہے، میٹھی جنت میں، برطانیہ میں، یورپ کے اندر بیٹھ کے کوشش کرتے ہیں کہ نکتہ چینی کی جائے، یہ کیوں نہیں ہوا، ویسے کیوں نہیں ہوا۔ اور بھائی جان، جو ہو چکا ہے وہ تو ٹھیک ہے نا۔ تو لہٰذا تنقید کرنا بڑا آسان کام ہے، عملی کام کرنا بڑا مشکل کام ہوتا ہے۔ اور پاکستان اور آزاد کشمیر کے عوام کے درمیان جو لوگ نفرت پیدا کر رہے ہیں، خدا را ایسا مت کیجیے۔ یہ تھوڑے سے عوام ہیں لیکن بڑے ہمت والے ہیں، یہ بھی آپ کے اپنے ہیں۔ پاکستان ہمارا ہے، کشمیری اور یہ سارے اگر
अगर आप इसको शहरक कहते हो तो अपनी शहरक को काटना शुरू कर दोगे। तो लिहाजा मुस्बत सोच रखिए और कोशिश कीजिए कि इस शहरक को ज़िंदा रखा जाए ताकि आप भी ज़िंदा रह सकें। शहरक के बगैर इंसान ज़िंदा नहीं रह सकता। तो मुज़ाकरात की कामयाबी से कश्मीरियों को बहुत कुछ मिला है, जिसके ऊपर अगर मैं बात करना शुरू कर दूं तो एक तवील बात हो जाएगी। तो कहने की बात यह है कि आखिरकार अल्हम्दुलिल्लाह मुज़ाकरात कामयाब हुए। जॉइंट अवामी एक्शन कमेटी की नहीं, पूरे आज़ाद कश्मीर के अवाम की जीत हुई। 12 सीटों के मामले के ऊपर बात हो चुकी, कितने वज़रा को फारग होना पड़ा। अब देखें, हुकूमत आज़ाद कश्मीर की और हमारे पास वज़ीर पाकिस्तान मुल्तान पेशावर पता नहीं कहाँ से आके बैठे हुए थे। मैं नहीं कहता वो सारे लोग गलत थे, उसमें बड़े बड़े अच्छे लोग हैं, इंटेलेक्चुअल किस्म के लोग हैं, लेकिन खुदारा ये जो इतना बड़ा जमे गफ़ीर आपने वज़रा का और काबीना का रखा हुआ था, ऐसे नहीं होना चाहिए। अवाम का पैसा अवाम के ऊपर लगना चाहिए, इसी में बेहतरी आनी चाहिए। और जब सियासतदान नाकाम हो जाएं, जब लीडर अपने हिस्से का काम ना करें, ये चाहते ही थे कि मसाइल हमेशा रहने चाहिए ताकि ये लोग हमारे मुताज बने रहें, तो अगर आप ये हरकतें ना करते, ना कोई ताजिर तंजीम उठती, ना जॉइंट अवामी एक्शन कमेटी बनती, ना ये एहतजाज होते, ना जाने जाती, ना इस नैश के ऊपर आना पड़ता। बहरहाल जो हुआ सो फार अच्छा हो गया, अल्हम्दुलिल्लाह कि ये चीज़ें कामयाब हो चुकी हैं। और हर तारीख को रॉ फंडेड करार देना का जो मामला था, आइंदा कोई नहीं कहेगा, ये मामला बेनकाब हुआ। पाकिस्तान के पुलिस ऑफिसर की जो ऑडियो लीक हुई मेरे पास भी आई, लेकिन मैंने जानबूझ के उसको नहीं किया, क्योंकि इश्तिहाल दिलाने की ये कोशिश थी। और ऐसे किरदार तो हमेशा से सामने आते हैं और फिर बेनकाब हो जाते हैं, और इनके ऊपर उस वक्त बात करना ज़रूरी नहीं था, चूँकि वो चाहते थे कि हम इसके ऊपर बात करें। तो ये पाकिस्तान मुखालिफ ना तारीख थी, लिहाजा ऐसा प्रोपेगेंडा भी नहीं करना चाहिए। और हर एक को सोचना चाहिए कि आप खुद से लिख रहे हो कि पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद। ओ भाई, किसी जॉइंट अवामी एक्शन कमेटी ने कहा पाकिस्तान मुर्दाबाद? क्या किसी जॉइंट अवामी एक्शन कमेटी के बंदे ने कहा पाक फौज मुर्दाबाद? आप अपने खुद से खुद मियाँ मिट्ठू बनते हो। तो इस सारे अमल के अंदर आज़ाद कश्मीर की रियासती जमात मुस्लिम कॉन्फ्रेंस माज़रत के साथ सरदार साहब आपको इस्तेमाल किया गया, आप ही के ऊपर FIR हुई, आपके लोगों को इस्तेमाल में लाया गया, आपने अपना दिमाग इस्तेमाल नहीं किया। और सबसे बड़ा नुकसान अगर किसी का हुआ है तो वो आज़ाद कश्मीर की रियासती जमात मुस्लिम कॉन्फ्रेंस का हुआ है। आपके पास एक सीट बाकी बची थी, आप इतनी बड़ी जमात हुआ करते थे, सरदार क़यूम साहब बहुत बड़े लीडर, बहुत बड़े दना आदमी थे, लेकिन आज आपने उनकी काविशों और चीज़ों को भी पीछे छोड़ दिया और सबसे बड़ी तबाही रियासती जमात मुस्लिम कॉन्फ्रेंस की हुई और उसको सबसे ज़्यादा नुकसान हुआ। और ये नुकसान किसी सूरत नहीं होना चाहिए था। आइंदा गौर कीजिए, किसी का एहलकार बनने के बजाय अपने अवाम के साथ खड़े हों। बासूरत दिगर आपके साथ वही होगा जो अब हुआ, और दिगर के साथ भी वही होगा जो इस बार देखने और सुनने को आप लोगों को मिला। तो अवाम बड़े मनी हेज होते हैं, ये आम लोग नहीं होते राजा फारूक हैदर खान साहब। तो लिहाजा अवामी नुमाइंदा का जो लफ्ज़ है इसके ऊपर पूरे उतरें, इसकी तशरीह जो है वो सही मनों में उसको पूरा करके दिखाएं। और जो इस वक्त वादे, इरादे, नीतें, सारा कुछ मुज़ाकरात किए गए हैं, इसके ऊपर अमल होना चाहिए। बासूरत दिगर लोग भी यहीं पे हैं, जॉइंट अवामी एक्शन कमेटी भी यहीं पे है, और ये खुद अमल करवाना बड़े अच्छे तरीके से जानते हैं। तो अपना ख्याल रखिएगा, अपना फीडबैक दीजिएगा। तो जल्द इंशाल्लाह आपसे फिर मुलाकात होगी। आप देख रहे हैं गोरखधंधा अब्रार कुरैशी के साथ।